कोन जनी यहू कतका बेरा म साग ला लही ते। आवो ए बहुरिया, अरे साग ला त लावो, सरी भात हा जुड़ा गे। अरे हम अपन जमाना रहन त झरपिर झरपिर सरी बुता ल कर डरन। अब एला देख ले, एक ठन साग ला नी रांधे। दम तो धर दाई, लावत हे ना वो। तो चुपचाप खा रे, मुंह बंद करके। दिमाग खराब करके धर दे। लावत हंव। लावत हों, लावत हों कहात हे। टन टन, बन गे। मोर साग बन गे। ए, का साग रांधे हस? बैगन। हाँ, लौकी रिहिस हे, उही ला बनाए हंव। नवा रेसिपी आय, मोबाइल म देख के बनाए हंव। सब झन चिख के देखव तो, कइसे लागत तेला। हे भगवान, सरी तेल ला भर दे हे। देखा त रे टूरा। थू, थू, कइसन जहर नमक डारे हस वो? ये लौकी में कोनो वइसने नमक ला डारथे? घर वाले मन ला बीपी के मरीज बनाना चाहत हस का?